يا بني إسرائيل اذكروا نعمتي التي أنعمت عليكم وأني فضلتكم على العالمين. असां पुठियों रुकू जेको शुरू कयो पंजो रुकू उन में बि अलाह साईं जेको आहे ॻाल्हि ॿोल इन तरीक़े सां शई या बनी इसराइल यादि करो जेके नेमतूं मूं तव्हां ते लाथियूं आहिनि, जेके इनाम मूं तव्हांखे ॾिना आहिनि ऐं मूं तव्हांखे सॼी काइनात जे माण्हुनि ते जेको आहे फज़ीलत अता कई। इहो यादि ॾियारिजे पियो हिननि खे, छो त हीअ पइजी विया आहिनि इन चकर में कि असां सभिनीनि सां बहितर आहियूं। इहो शैतान वारो जेको मामिलो हो न कि आउं बाहि मां ठहियलु आहियां, आदम मिटी मां ठहियलु आहे, त आदम खे आउं कीअं सजदो कयां। इहा ई साॻी ज़हनियत हिननि जी बि डेवलप थी वई आहे कि हीअ चवनि था असां वटि त किताब पहिरीं सां आहे, त असां मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे छो मञूं, इन क़ुर खे छो मञूं, इन आयत खे छो मञूं। असां त अलाह साईं सां वॾो गहरो रिश्तो आहे, असांजी वेझो हुन सां तालुक़ु आहे। सो तंहिंजे करे इन्हनि जे दिमाग़ में बि इहो अची वियो आहे। त अलाह साईं हिननि खे सम्झाइण जी कोशिशि पियो करे कि तव्हांखे हिन क़ुर खे मञिणो आहे ऐं हिन मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जेका रिसालत आहे, जेका नबूवत आहे, इनखे बि तव्हांखे मञिणो आहे। हाणे इन में हिननि खे थिए पियो प्रॉब्लम, छो त हमेशह जेको आहे उहा नबूवत जेका आहे इब्राहिम अलैहिस्सलाम खां वठी तक़रीबन 3000 साल ताईं जेको आहे उहा नबूवत रुगो बनी इसराइल वटि रही आहे। इन्हनि वटि जेको आहे इसहाक अलैहिस्सलाम जी औलाद मां जेको आहे जो पुटु याकूब अलैहिस्सलाम ऐं पोइ याकूब अलैहिस्सलाम खां पोइ जेके उन जूं औलादूं आयूं यूसुफ अलैहिस्सलाम ऐं ॿिया जेके बि नबी उन खां बाद में आया, ईसा अलैहिस्सलाम, मूसा अलैहिस्सलाम, ज़करिया, यहया, इहे जेके बि आया इहे इन नसल मां आया। इसहाक पंहिंजो इसहाक अलैहिस्सलाम जी नसल मां। सो हिननि खे इहो हो कि जेको बि नबी ईंदो उहो ईंदो असांजी नसल मां। सो हाणे ही इन ॻाल्हि खे मञण लाइ तयारु कोन्हनि कि हिकिड़ो अरब जेको आहे उहो आयो आहे मके मां ऐं जेको आहे नबूवत जो क्लेम पियो करे। सो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते उन्हनि खे वॾे में वॾो एतिराज़ जेको आहे उहो ई आहे। त अलाह साईं हिननि खे वरी सां सुठे नमूने सां सम्झाइण जी कोशिशि पियो करे, या बनी इसराइल यादि करो जेके मूं नेमतूं तव्हांखे अता कयूं ऐं तव्हांखे मूं सॼे जहान जे माण्हुनि ते आलमीन ते फज़ीलत ॾिनी। फदल तुकुम माना तव्हांखे उन्हनि जे मथां मूं खणी छॾियो।